ला। जय जोहार संगवारी हो, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल से मैं यूट्यूब मैनेजर और आप सबके चहेती सिंगर शर्मिला विश्वास आप सब ला प्रणाम करथो, जोहार करथो। तो संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो, बर्बाद 2 हा रिलीज हो चुके हवय और साथ ही साथ ये गाना हा टॉप ट्रेंडिंग में चलत हे। और सिर्फ यही नहीं, यूट्यूब से लेकर इंस्टाग्राम तक आप मन के बहुत मया दुलार हमन ला मिलत हवय। और संगवारी हो, जैसन कि हमन बोले रेहन कि जे मन ला एक्टिंग नहीं आवय, ओखर मन बर बर्बाद 2 गाना के माध्यम से जतना भी रील बनोइया मन हे, ओमन के प्रतिभा ला आप मन के बीच में लाए के प्रयास करबो, जेकर सेती रील कॉन्टेस्ट के शुरुआत हो चुके हवय। और आज हमन लेके आए हवन बर्बाद 2 रील कॉन्टेस्ट के पहला एपिसोड, जेमा हमन ला छत्तीसगढ़ के कोना कोना से प्रतिभाशाली कलाकार मन के रील हा प्राप्त होए हवय और बेस्ट चुनिंदा रील मन से टॉप 5 रील ला हमन छांट के आप मन के बीच लाए हवन। त बिना देरी के चलथन रील के तरफ कि कौन कौन प्रतिभाशाली कलाकार मन ला टॉप 5 मा जगह मिले हवय। त चलथन वीडियो के तरफ। त संगवारी हो, आज के टॉप 5 मा पांचवा नंबर के स्थान हा जेहा प्राप्त करे हवय, ओखर इंस्टा आईडी नाम हवय विशाल ऑफिशियल। त चलथन एखर वीडियो ला देखे बर। जाने जा दिलरुबा, जा रे जा, तै मोला भूल जा, हो, तै मोला भूल जा, तै हीरा, तै मोती, मैं हों तोर पाँव के रेती। एखर बाद आज के एपिसोड मा टॉप 5 मा चौथा नंबर के स्थान ला जेहा प्राप्त करे हवय, ओखर नाम हवय अरुण विश्वकर्मा। त चलथन एखर वीडियो ला देखे बर। जाने जा दिलरुबा, जा रे जा, तै मोला भूल जा, हो, तै मोला भूल। एखर बाद आज के एपिसोड मा टॉप 3 मा तीसरा स्थान जेहा प्राप्त करे हवय, ओखर आईडी नाम हवय ऑफिशियल विक्की गायकवाड़। त चलथन एखर वीडियो ला देखे बर। जाने जा दिलरुबा, जा रे जा, तै मोला भूल जा, हो, तै मोला भूल जा, तै हीरा, तै मोती, मैं हों तोर पाँव के रेती, तै। एखर बाद आज के सेकंड रनर अप जेहा बने हवय, ओखर आईडी नाम हवय तीरथ साहू। त चलथन एखर वीडियो ला देखे बर। बड़े घर के बेटी तै निचट गरीबहा मैं, गाड़ी बंगला ना तो रुपया, बगिया के फूल तै जमीन के धूल मैं, तोर जिंदगी के कांटा हों। एखर बाद बर्बाद 2 के रील कंपटीशन मा प्रथम स्थान जेहा प्राप्त करे हवय और अपन एक्टिंग के माध्यम से विनर बने हवय, ओखर आईडी नाम हवय सतीश पोत्तर। त चलथन वीडियो के तरफ। हाँ, बड़े घर के बेटी तै निचट गरीबहा मैं, गाड़ी बंगला ना तो रुपया, बगिया के फूल तै जमीन के धूल मैं, तोर जिंदगी के कांटा हों साथिया, नाज से पले ऐशो आराम तले, तोला सुख मिले सदा रब से हे दुआ। मैं हों दिल जला दुनिया से चला मयारू, तोला अलविदा। तो संगवारी हो, कैसे लगिस आज के प्रतिभाशाली कलाकार मन के एक्टिंग हा, जेमन अपन एक्टिंग के माध्यम से रील कॉन्टेस्ट म अपन जगह ला प्राप्त करे हवय, विनर बने हवय। सभी विनर मन ला नितिन दुबे ऑफिशियल चैनल के तरफ से गाड़ा गाड़ा बधाई हवय। एकर साथ ही साथ आने वाला रील कॉन्टेस्ट म अगर आप मन भी विजेता बनना चाहत हो, त बढ़िया से बढ़िया रील्स बना के इंस्टाग्राम म पोस्ट करो और नितिन दुबे सर जी ला टैग मेंशन, साथ ही साथ कोलैबोरेशन कर सकत हो। और साथ ही साथ आप मन ला रील कॉन्टेस्ट के कुछ नियम के ध्यान रखना बहुत जरूरी हवय। पहला तो ये कि आप मन ला बर्बाद 2 के रील कॉन्टेस्ट के हैशटैग लगाना बहुत जरूरी हवय और साथ ही साथ नितिन दुबे सर के आईडी ला नितिन सर के नाम के हैशटैग लगाना बहुत जरूरी हवय, तभी आप मन के वीडियो ह अप्रूव होही। तो समय सीमा कुछ ही समय बर हवय, तो समय के ध्यान रखू, नियम के ध्यान रखू और बढ़िया से बढ़िया रील्स बना के हमन ला टैग मेंशन करू, ताकि आप मन के वीडियो ला सेलेक्ट करके अतना बड़े प्लेटफॉर्म मा आप मन के प्रतिभा ला हमन जनता जनार्दन के बीच में रख सकन। आज के वीडियो ला यहीं पे समाप्त करथन। मिलथन अगले रील कॉन्टेस्ट के एपिसोड मा। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।